चार दिनों की खुशियाँ हैं, चार दिनों के मेले हैं। मैं अपनी क्या बात करूँ। कोई बात कोनी जी, आप चिंता ना करो, जो लिख री थी वो तो होणा ही था। अर आप इलाज कराओ, रुपया की चिंता ना करो। चिंता ना करूं? तन्नै बेरा छोरी के सर में कितनी चोट लाग रही है, कितने रुपये लागेंगे? यो पूरा मेरा घर, हम खुद बिक जावां ना, जिद भी इलाज कोनी हो उसका। मैं समझूं जी आपकी बात, पर इसा कुछ करण की जरूरत ना पड़ै अर ना किमे बेचण की जरूरत पड़ै। मन्नै कह दी ना आप तै, मेरे पै भरोसा राखो, आप इलाज चालू कराओ। तू पीसे का इंतजाम कर देगा ना, मेरी छोरी बच जाएगी ना? बेटा, मन्नै तेरे पे आस है, उसके किमे नहीं होना चाहिए। कुछ ना हो उसके, वा ठीक भी होगी अर चाल भी गी अर थारे तै बोल भी गी। थम जाओ, डॉक्टर तै कह दो, मैं इतना इंतजाम करके आऊँ। सुणो, मन्नै आप तै कुछ बात करनी थी। देखो, जुकर आपनै कही ना, मन्नै न्यूए करया। इब आपकी अगर और भी कोई डिमांड है, तो आप मेरे तै बता सको हो। मैं नी चाहती कल नै म्हारे बीच में कोई भी दिक्कत आवै। ऐसी कोई बात ना है। रही बात छोटे मोटे खर्चा की, ये होंदे रहे हैं, अर के बेरा के करना पड़ जा, सारी बात नहीं बताई जाया करें। कुछ चीज़ इसी हो जा हैं जो मन्नै खुद नै हैंडल करनी पड़े हैं। वा चीज़ ठीक है, लेकिन अगर आप परेशान रहोगे तो मैं तो रहूँगी ना। तो मैं कित परेशान हूँ? जो बात हो रही है उन्हें पे हूँ मैं तो। कुछ बतांदा भी नहीं, ये दुखी कहती है। मधु, तू होश में आ गई? बाबू, उरे। हाँ बेटी, गरीब का कौन सहारा है? उनने तो छोड़ दी थी तू मरण खातर। मैं तो तेरा बाप सूं, कुकर छोड़ सकूं हूँ? बाबू, गरीब बेशक हो, पर इस हालत में आदमी मरदा हो, कोई छोड़ के कित जावैगा? दुश्मन भी ना बचाण की कोशिश करेगा। या दुनिया बड़ी जालिम है बेटा, हर कोई किसे का साथ कोनी देता। हर बेटी थी माँ बाप तो ब्याह ठा के भेज देवै सै, पर आगे आला का भरोसा कोनी होता, कौन किसा मिले। थमनै इसती हौसला देणा चाहिए अक इसका हौसला तोड़ना चाहिए? हम रहे, इसती समझाओ कि बेटी कोई बात ना, जो हो गया सो हो गया, लेकिन थम तो अगले नै कोसण लाग गए। इसके भाई दिल पर के बीतेगी? मेरा इब भी यकीन ना होंदा अक वो मन्नै बीच राह में छोड़ के चला गया। मधु, तू चिंता ना करे, डॉक्टर ज्यादा बोलण नाट रहा है, तन्नै सिर्फ आराम करना है। ना बाबू, इब तो बेशक भगवान माटी संगवा ले। के बोलण लाग रही है? मेरा जीण का कोई फायदा कोनी। पागल है के तू? नू रोवै ना, तेरा सिर का ऑपरेशन हो रहा बेबे। अर बेटी, हम रहे अर तेरी। माँ, थम सारे मिलकर भी उसकी कमी नै पूरी ना कर सकते। हाय, तन्नै तेरे माँ बाप पे विश्वास कोनी? बाबू, थारे पे तो मैं बोझ बन के रह गई बस इब। ना बेबे, तू म्हारे ऊपर बोझ कोनी, तेरे खातर नै हम जान दे द्यांगे। इब तो या बात कह दी है, आगे ना कह दिए तू। अरे मधु, इब तू पीछे की कोई बात याद नहीं करेगी, सिर्फ खाण पीण पर ध्यान देणा है तन्नै। बेटी, तू चिंता ना करे, सब ठीक हो जाएगा, हम सां नै। बाबू, सच पूछो तो मैं ठीक होणा ए ना चाहती। क्यों? के करूंगी ठीक होके? सब कुछ तो खत्म हो लिया। के बात मधु, वो ही तेरा सब किमे लागै था, हम कुछ नहीं? अर बेटी, तू खुद खातर कोनी जीणा चाहती, पर एक बार उस छोरी के बारे में तो सोच। बुला बुलू के स्कूल में भेजी सै, रोज नू कहवै सै, मेरी मम्मी कै के हो गया? बेटा, जीण की आस ना छोड़े, तन्नै जीणा पड़ेगा, लेखी खातर। हर्ष, भगवान पे विश्वास राख। इसनै लाओ ना। के बेरा अच्छा ए सोच रखा हो तेरा। के खाओगी तू, नू बता। किमे ना बाबू। कितने दिन में तन्नै आँख खोली है, अर इब नू कह किमे ना बाबू। या तेरी माँ है ना, उस दिन का टूक नहीं तोड़या इसने। अरे तेरे भाई तेरे बराबर में बैठे हैं, कम से कम इनके बारे में सोच ले। थोड़ी सी चाय बिस्कुट तो ले ले बेटी। मौज आ रही है, जी सा आ रहा है अपणा। दो पोई दो काख में अर बाबा लोटै राख में। इसी बहू मैं तो न्यू कहूँ भगवान सबकै हो। तेरी सोच में अर मेरी सोच में दिन रात का फर्क सै। तन्नै इसा नहीं लागता अक जो कुछ भी होया गलत होया है? गलत के होता? ठीक हो गया, रपिये की जगह रपिया हो गया। अच्छी लंबी ठाडी बहू आएगी, हैं? वा तो जमा ए छोटी सी थी, अच्छी भी कोन लागै थी सोनू कै। अर या तो कति बराबर में न्यू लागै है ना, कति हाँ भाई, बहू है। स्याणी तू आज में जीण लाग रही है, अर मन्नै भविष्य दिखण लाग रहा है। अपणा बुढ़ापा खराब होगा, देख लिए तू। तेरे हमेशा ये रंडी रोणे रहे हैं। और इस तै बूढ़ा के होगा? चश्मे तेरे लागे, धोले बाल सिर में तेरे आगे, डाढ़ा तेरा धोला हो गया। और इस तै न्यारा भी बुढ़ापा होया करै के? और इस बुढ़ापे में जी से लेण लाग रहे हाँ। और बता के चाहिए? रही बात अगत की, अगत बावले किसने देखी? एक पां धरा, दूसरे की उम्मीद भी कोन्या, धरया जागा कि ना धरया जागा। आज मरे, परसों तेरहमी। इतनी सोच करण की कोई जरूरत कोनी बाबू। बात किते न किते माँ की भी ठीक सै, पर बात तो थारी भी ठीक सै। रो कह्या करै नै, जो हुआ अच्छा खातर हुआ है। अरे भाई, इसके समझ में कोनी आवै। भेड़ आगै बीन बजाओ और मटर मटर जुगाड़ो। इन्नै न्यू के बेरा सै अक पैसा के चीज हो है? अरे तू एक माँ सै अर मैं एक बाप सूं। बाप होते होड़ भी मैं छोरे नै समझूं हूँ, अर तू माँ होते होड़ भी अपणे छोरे नै नहीं समझ पाई। अरे तन्नै रपिया रपिया दिखण लाग रह्या सै, कदे अपणे छोरे की आंख्यां में देख्या सै? कितना बुझा बुझा रहा है, घुटण लाग रह्या छोरा, अर तन्नै रपिये दिखै सै। तो के करां, टेम की गेल्या हमनै भी चालणा पड़ेगा, रुकणा कोन्या। खत्म ना हो गया सब किमे, सब किमे जीवै है, अर उन ताईं सब किमे देखणा पड़ेगा। अर बालक अपणे वे नहीं दिखते तन्नै? तो फिर हो जाएगा टेम की गेल्या ठीक, एकदम तो होया करै के? बताओ ना भाई गुल्लू। टोटा का नाम गांधी हो बाबू, अर मजबूरी में तो गधा ही बाप बनाणा पड़ जाए। या बात का समझ में कोनी आंती। थारी तो बेरा ना सोच किसी और ही सै। तू सोच लिया कर, या जिम्मेवारी मन्नै तेरे ती दे राखी है, हमनै तो चैन तै रह लेण दे। भगवान आगै हाथ जोड़्या कर, अक यो तेरा सुख चैन बण्या रहे, ना तो इसा ना हो अक यो सुख चैन चल्या जा अर फिर तेरा मरण का राह हो जा। मैं तो पो में पीह री हूँ अर तेरे नाम की दुआ मांग लूंगी भगवान तै, अक तन्नै सद्बुद्धि दे दे। खड़े हो रे छोरे, ना ये आच्छे कीटाणु तेरे में भी आ जाएंगे, घणा ज्ञानी हो जाएगा। साला मैं बावली बूच सूं घर में, जो थारे तै बार बार उम्मीद राख ल्यूं सूं अक समझ जांगे, पर तम ना सुधरो। करूं कोशिशें भले रात दिन। के बदतमीजी है? बदतमीजी लागै तन्नै या? तू देख के जाण लाग री, तन्नै कोनी बेरा मैं क्यों खड़्या हूँ रे? मन्नै के बेरा? मन्नै खड़ा कर राख्या है। मधु, मन्नै बेरा है तू परेशान हो रही है। अर अगर किमे दिक्कत सै ना, तो तू मेरे तै बता सकै है। क्यों बताऊं मैं तन्नै? के लागै तू मेरा? अच्छा, किसे की मदद करण खातर किसे रिश्ता का होणा जरूरी है? इंसानियत का भी रिश्ता हो है। मन्ने तेरे साथ कोई रिश्ता कोनी राखणा, ना इंसानियत का, ना कोई और। ये जोड़े दो हाथ, मेरा पीछा करणा छोड़ दे। अर जो तन्ने मेरे पे एहसान करे हैं ना, अगर भगवान ने चाही तो उन्हें जरूर उतार दूंगी। हाथ जोड़ के मन्ने नीचा ना गिरावे, मन्ने कोई एहसान कोनी कर राख्या तेरे ऊपर, अपणी खुशी ते करया है जो कुछ करया है। अर मधु, मन्ने किसे चीज का बदला ना चाहिए, मन्ने सिर्फ तू चाहिए। पर मन्ने तू कोनी चाहिए। अर इस बात ने जितना जल्दी समझ लेगा ना, उतना बढ़िया रहेगा तेरे खातर। तेरे अक्श को मैं मिटा ना सकूं। सिमरन, ले बेटी, कॉफी बना के ल्याई हूँ तेरे ताईं। बैठ जा माँ। ये बैठ जांगी मैं तो, बैठी है, बैठी आई। ये इस पै आल्ला क्या कर राख्या है यो? आए माँ, इतनी स्वाद कॉफी। सच्ची है? और इतनी स्वाद बन रही है। तू एक काम करया कर, सब्जी रोटी भी तू ए बना लिया कर, छोड़ दे उन नौकरां ने। सब्जी रोटी मैं बना लूं? ए माँ, मेरी बात सुन, अपनी रसोई में ना किसे दूसरी ने ना बाड़या करें। के बेरा कुण किसा बनावे है, और अपने हाथां के खाणे का तो न्यारा ही स्वाद होवे है। ए माँ, मुंह क्यां तै फुला रही है? रोटी तो बनाण की कही है। तो तू तो न्यू कहवे थी ना, अक मैं सब क्यां का अरेंज कर दूंगी, नौकर चाकर, तमने मौज लेणी है, पैसा भतेरा है। तो जब नौकर चाकर काम करेंगे तो बेटी फिर मेरे धोरै क्यों रोटी पुआवै बुढ़ापे में? ए माँ, वा बात ठीक है, अगर लुगाई काम करदी रहे ना तो बुढ़ापे में जल्दी मरदी कोन्या। तो बेटी काम के हाथ तो तेरे भी लागे हैं, थोड़ा तू डिगवा दिया कर। मैं तो डिगवाऊं, जे गेल ला के डिगवाओगी तो सारे रुपये ना बच जाएंगे, कल म्हारे तो काम आने हैं। या बात तो तू सही कहा है, जिस दिन तू काम करण लाग जाएगी ना, उस दिन मैं भी काम करण लाग जाऊंगी। तू बैठ के खागी तो तेरे सहारे मैं भी बैठ के खा लूंगी। बूढ़े हाड हो रहे हैं, कड़ै काम हो था। हमने अपनी उम्र में भतेरा करया है बेटी, थोड़ा धंधा कोन्या पिट्या। तेरी दादी सी थी, निरा ए काम कराया करती, निरा ए काम कराया करती। हम तो अपनी बहुआं ने कुछ भी ना कहते, को डबर सूती उठो, को डबर सो, हम तो किम्मे ना कहते बेटी। फिर माँ, इतना तो करना चाहिए, इसा करना चाहिए। वाए तो मैं तन्ने कहूँ बेटी, इतना तो करना चाहिए। तू करेगी तो मैं भी कर दूंगी, अक नहीं? मैं करूंगी? इसका क्या मतलब है? मतलब कहना क्या चाहवे है? थम मन्ने पाल रहे हो कि मैं थमने? थोड़ा ना सोच समझ के बोल। थम मेरे ते ऑर्डर ना देओगे, मैं थारे ते देऊंगी। समझ आई? तो इब तू न्यू कहती ना कि अपने हाथां की रोटी बढ़िया लागे है, तो ज्यां तो कहूँ थी मैं। अपने नहीं, तेरे। कप ले जाएं, धर आओगी? धर आऊंगी, जा। और मेरी बात सुन, उस काम आली ने हटा दे आज, आलू के परांठे अपने हाथां ते बना दिए। तो आ जा। सुना है के? दो चार परांठे मेरे भी घाल दिए, कई दिन हो लिए काम वाली के हाथ के खाते खाते, टेस्ट सा बदल जाएगा। के बात है? चढ़े तवे पर रोटी तू भी सेकेगा के? हैं? बस भूख सी लाग रही थी थोड़ी सी। भूख कोना लाग रही, टोंट मारा है। और फिर मैं के गाठूं थी उसने? काम करता रहना चाहिए आदमी ने। हाँ, तो तू भी कर लिया कर, सारी हाण इस तख्त ने तोड़े जा, थोड़ा बहुत लिया कर, थोड़ा बहुत मेरे काम के भी सहारा लाग जाएगा। तू तो खामखा बुरा मानेगी, मैं तो मजाक करने लग रहा था। मत करया कर मजाक, मेरे पे कोन्या उठते ये मजाक। पहले उसने छो ठा रखा है। अच्छा, तू एक बात बता। हाँ। कल तो या न्यू कह थी, अक मैं न्यू कर दूंगी, रुपया गेल्या न्यू कर लियो, नौकर ला दूंगी, चाकर ला दूंगी, बैंक भर दूंगी। तावली ए न्यू करण लागी, अक 2 रुपये बच जाएंगे। हैं? इसकी भी, मेरा तो इसका दिमाग का समझ में ना आ रहा। समय का हेर फेर सै यो। मिंढक ने आखिर में घूम फिर के तालाब में आना हो है। ये मन्ने न्यू नहीं बेरा पट रहा, तू मेरी मेर लिए सै अक मेरी जात तारै है, हैं? तन्ने परांठे खाणे हैं ना, तू परांठे खा। क्यों टेंशन ले रहा है? मैं हूं ना, आराम खाया कर, गुठली ना गिण्या कर। हरी मिर्च गेर दिए, लाल मत गेरिए। हाँ, हाँ। आजकल माहौल इसा हो रहा है घर में। फंसी ही बह तू, भतेरे सवाद ले लिए तन्ने। अरे बता काम की कही है, आगे आगे देख के क्या होगा तेरे गैल। आए माँ, तेज आंधी आ गया, तो राम आ गया तो मैं। बाबू, मांगे आला थोड़ा समझा लिए मोनू ने। क्या हो गया? आज तो पांच चार थप्पड़ मारे हैं, और जै इब उल्टा बोल्या ना, धरती पै तै खो दूंगा। छोरा, तू लड़ाई क्यां तै करया करे? कै बार समझा राखी मन्ने तेरे तै? लड़ाई भी कोनी करूँ। जो बाहण के बारे में उल्टा सीधा बोले, या थारी छोरी ने तम घर ना बैठा रे, उन्हें ब्याहन्दे क्यां तै कोनी? फेर म्हारी छोरी उनके खाण जा सै, या बोझ बन रही सै उन पे? म्हारी छोरी म्हारे घर ना रहवे सै। इसे बात का तो छोह उठ्या माँ, पहली भी कई बार टिकली कर ली थी, मखा बालक सै, मान्या जागा, पर आज उल्टा बोल्या ना, जब खाए ना थप्पड़ उसने। संदीप, लड़ाई नहीं करया करें, इसी बात थी तो मेरे ती आके बताओ रे, मैं उनका घर ना कह के आऊँ रे। तो भी सही है बाबू, नू कह लड़ाई नहीं करनी थी, इसी बात बोल दी, भीतर में जाके चुभी है, अर घर ना भी चुपचाप आ जावे, या उनके ऊपर फूल बरका के आवे। मधु, बेटी, कै दिन काटेगी जिंदगी आड़े? तेरी जिंदगी के बारे में सोच ले थोड़ा हा, दूसरा ब्याह करवा ले बेटी। ना बाबू, मेरी जिंदगी मेरी बेटी ए है, मैं उसके सहारे अपनी सारी उम्र काट दूंगी। तू तो काट देगी, यो गाम तो कोनी काटण दे। दो चार दिन पहले लोग मेरे ती भी कहें थे एक दो, मन्ने तो गोली ए कोनी, आ गया घर ने सीधा। तो बाबू, मैं एक काम कर लूंगी, अपनी बेटी ने लेके थारे ते भी किते दूर चली जांगी, थमने कोई कहणिया ना होगा फिर। कड़े चली जाएगी अर कड़े कड़े बसेगी? लोग तो ओड़े भी किमे किमे कहेंगे। अर ये पहाड़ जिसी जिंदगी सै बेटी, न्यूए ना कट्या करे। कट जाएगी माँ। समझण की कोशिश कर। बाबू, समझ राखी है। जो बीत गया उल्टा कोनी आवे बेटी। बाबू, जब एक इंसान ने मेरा बीच राह में साथ छोड़ दिया, तो के भरोसा है जिसका दोबारा ब्याह होगे, वो सारी उम्र साथ निभा देगा? बेबे, बाबू सही कह है, किस किस की जबान बंद करांगे? अर पांचों आंगली बराबर कोनी होंदी, कोई अच्छा अर कोई न्याऊ। मधु, तेरा बाबू और तेरा भाई ठीक कहण लाग रह्या सै। कम तै कम अपनी नी, लिक्की के बारे में सोच ले, ये उसका भविष्य तो ठीक बन जाएगा। उसका भविष्य माँ अपने आप ठीक बना लूँ मैं, पर थारे पर बोझ बन रही हूँ तो वा बता दो मन्ने। उल्टी बात क्यां तै करे है? तो बाबू, आज के बाद मेरे तै दूसरे ब्याह के बारे में ना कहियो। या छोरी समझती क्यां तै कोनी, जिंदगी नुए थोड़ी ना कट जाएगी। चोट इतनी बड़ी लाग रही इसके। इस बारे में सोचा है ना, इसकी रूह कांप जा है। अरे यो गहरी चोट का ना घा घणे दिन में भरया करे, ठीक सै। अर प्यार तै समझा लिए बेबे ने, मान जेगी। मैं तो उसने समझा दूंगी, पर तू है ना लड़ाई ना करया कर भाई, तेरे किते लाग गई ना तो हमने दिक्कत हो जाएगी। हाँ, लेने के देने पड़ जाएंगे हमने तै। हम फद्दू हाँ के जो लोगां की सुणावां, अच्छी भी अर बुरी भी, अर चुपचाप नीचे न गुद्दी करके घर न बड़ जावां। अरे ए तो माँ। कोई बात ना। बाबू। अरे, ले आया। ओ बेटी, ठीक सै तू? आए। हैं? ठीक सै। माड़ी हो रही है। किससे पूछ के लेकर आया तू इन्हें घरां? के बात होगी भाभी इसी? यो ना घर है, ना कि धर्मशाला। तू किसे ने ठा ल्याओगा? भाभी, एक तो छोरी के आगे ना बोलो। क्यां तै ना बोले? हैं? ठीक कह रही है बहू। तो या बालक इस घर में सुख शांति रहण दोगे कि ना रहण दो, मन्ने न्यू बता दो बस तुम। तो या बालक सै, इसने के बेरा, और मेरा भाई का भी तो हक सै इस घर में। अब भाई उसका किमे हक कोनी? भाई का हक का के मतलब है? इस घर पे हक था, इब मेरा हक है। आई समझ? एक बात बताऊं भाभी, अपने रुपया की धौंस ना दिखाया करो। इसे एक तो मेरा भाई भी कमावे है। अरे ओ। कितना बोल गया तू? भाई कमावे का के मतलब है? मेरी दी होड़ रोटी खाओ थम, आई समझ? थोड़ा निचला नहीं रह ले, हैं? सारी हाण पिटण के काम करी जा, या ना मारे है तो यो थप्पड़ मैं मारूं है तेरे, हैं? कुत्ते, जा छोड़ के इसने उल्टी। आज तो इसने लेकर आया, कल इसकी माँ ने भी ठा के ले आओगा, नहीं तो हमने पागल समझ रहे हैं के? बोली बे, ले जा इसने आड़े तै। घणी अकड़ दिखाण की जरूरत नहीं है ना, तू भी जाओगा इस घर तै बाहर। ना बेटा, कित ना जा या, बालक सै, आगी तो के हो गया? क्यों ना जावे या? मन्ने तो लागे तन्ने भी इस घर की रोटी नसीब ना है। जा किते मंदिर आश्रम देख ले, ओड़े जाकर रह ले तू भी। किसे की कही मान लिया करे। अरे देवता बरगी बहू थी, जबान कर दी एक गाड़ी तमने, हैं? या भी बोलण पर मजबूर होगी। टिक के रोटी कोना खाई जानती के? अक हजम ना होती। जागा के रात में आया है। फिर इसमें बालक का के कसूर सै, नू बता दे। कसूर तो तेरा भी कोन्या, कसूर इसका भी कुत्ते का कोन्या। यो ठा ले आया, बूझ तो लेता, हैं? ठीक सै बाबू, मैं ले जाऊँ। हाँ, जा छोड़ का। लेके जाओगा और म्हारी छाती फूकेगा यो। जा बेटी, कर ले। कितना खर्चा ठाऊंगी मैं? तन्ने थोड़ी पूरी। पानी पी लिए थोड़ा, हाँ। ना मैं ले आऊँ हूँ। तन्नै थोड़ी बहुत भी उलगत ना आती। अर देखी तेरी बहू नै, तेरी वजह तै आश्रम का नाम लिया सै इसनै। के उलगत? आज बहू की जुबान पै आश्रम आ गया। अर बात सुण ले चश्मे आले, ये चश्मे तेरे खेंडे खेंडे हांडेंगे। तू जागा आश्रम में, मैं कोन जाऊं। और एक बात, तलाक दे सकूं हूं मैं, मेरे बस का यो घर छोड़ना कोन्या। आड़े तै अपणी तो लाश जाएगी। साला घूम फिर के सारी बात मेरे ऊपर आ जा सै। एक मैं गलत सूं घर में और सारे ठीक सो। अर गलत फार्म क्यूं भरया करै? जे तेरे बस के नहीं, तन्नै न्यू बेरा मेरे घर में चलती नहीं, तो जरूरी सै, हैं? फार्म तो गलत भर दिए, तेरे गैल ब्याह जो कर लिया मन्नै। मेरे ब्याह नै रोवै है, ईब जो चल रहा है, उसनै ठीक ठाक राख, नहीं मूछ पाटती वार कोन लागेगी। तू रहण दे सै, ठीक है। मन्नै क्या कह दी? वो तो मेरी चाल है। मन्नै को घणी सिर पै मतना चढ़ावै, दुखी पाओगी। मैं सिर पै ना चढ़ाती, उसके पैसे हैं ना, वो सारे घर नै नचा रहे हैं, ठीक है? अर नाच लेगा तो फायदे में रहेगा। जब लात लागेगी ना, जब बेरा पटेगी तन्नै भी। किसका? मेरे। चल। ये दे। लिम्मी तो रोटी नहीं खा सकता यो आदमी, देख के इसका जान गेड़ा आ रहा है। मैं तो नहीं कुछ, बुढ़ापे में यो मेरी इसी तीसी करवाओगा, इसका तो किमे जाणा नहीं अर मेरा किमे रहणा नहीं। जय रोया। बता बेबे, के कहो थी? भाई, तन्नै जिक्रा करया के नौकरी का? नौकरी का जिक्रा नहीं, बात पक्की कर राखी है। अगले नै हाँ भर ली, बोला कोई दिक्कत कोनी भाई, भेज दिए। अच्छा, नू बता, कितनी तनख्वाह मिल जाएगी? तनख्वाह बेबे, वही बात सै, काम का हिसाब है, अगला बताओगा वो तो। बोला पहले काम देखूंगा भाई। वा बात तो ठीक है, फिर भी उसनै शुरुआत में किमे तो कही होगी, कितने दे देंगे वे? 9-15 हजार रुपये तो देंगे शुरू में। अच्छा। न्यू घर खर्च चाल पड़ेगा तेरा। फिर तो ठीक है, छोरी की फीस भी दी जाएगी स्कूल की। लेकिन एक बात पूछूं तेरे तै मैं? हाँ। तू नौकरी क्यों करना चाहो है? हम रहे। भाई थम हो, पर तू नू बता ना, मैं 24 घंटे घर आए पड़ी रहूँ हूँ, अर घर में बेरा नी किसी किसी बात दिमाग में आई जा बैठी के। तो बावली, तू दिमाग में इतनी भड़क ना लिया कर। भड़क क्यों ना लूँ, गैल एक और जी है मेरा। उस छोरी की इब तो इतनी फीस है, आगे और पढ़ लिखेगी, के कोनी चाहिएगा उसनै। मैं नहीं चाहती काल नै उसनै बाप की कमी महसूस हो। तो हम के किते चले जावांगे बावली? मैं रहा, संदीप रहा, हम तेरी दाऊं केयर कर सकां अर भाणजी की भी। इस बात का तो मन्नै बेरा भाई, थम सारे मेरी गेल हो, पर मैं फिर भी अपणे पायां पै खड़ी होणा चाहूँ। ठीक सै बेबे, ना मानती तो चाल, मैं तन्नै मिलवा ल्याऊंगा उनतै। आजा, आजा भाई। कोनी समझ में आई दिक्कत तेरे? समझ में तो तेरे भी ना आई। मन्नै तेरे तै कही थी ना, अक किमे जरूरत हो तो मेरे तै बता दे। के है यो? के रह गया तेरा आड़ै? क्यों आया है? देख डिम्पल, मैं इसतै बात कर रहा हूँ अर ये हमारी दोनों की बात है, बीच में आने की जरूरत नहीं है। भाई है वो मेरा, अर बीच में यो ना आ रहा, तू आ रहा है। अरे एक काम कर, सीळै सीळै लिकड़ ले आड़े तै, ना तो बेरा कोनी के हो जाएगा। इब इसके भाई जीवै हैं, किसे का सहारा लेण की इसनै जरूरत कोनी। अरे एक बात और बताऊं, इन हाथां करड़े बहुत लाग्या करैं, अपणा सही होगा, चल्या जागा। जीवै है तू? हाँ। फिर तेरे जिंदे जी इसनै 5-5 हजार की नौकरी करनी पड़ेगी के? एक बात बता, तू है कौन इसतै पूछणिया? के हक है तेरा? मधु, सुणै है? बतेरी सुण ली मन्नै तेरी। देख। मन्नै खरीदण आया है के? अक मेरी कीमत लगावै है? बाकी तेरी नजरां में जो होंगी, वो ही समझेगा तू। कीमत ना है यार या, मेरे पै जितना होगा उतना सहारा तो ला सकूं हूँ। मैं इतनी कमजोर कोनी जो मन्नै तेरे सहारे की जरूरत पड़ेगी। मैं मेरा अर मेरी बेटी का ख्याल खुद राख सकूं। या बहुत दिनां बाद दुखां तै उभरी है, इसकी जिंदगी का रोड़ा ना बणै, इसनै खुद अपनी जिंदगी जी लेण दे, समझ्या? अर मैं नहीं चाहती मैं बार बार किसे नै जलील करूं। इंसान का खुद का हाथ में होया करै अपनी इज्जत करवाणी। इब तू देख ले तन्नै के करणा है। चल भाई। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, बेटा, दुखां तै न्यारा किमे कोनी मिलै, क्यां तै समझ में कोनी आंदी तेरे? किसे का सहारा बनना गलत हो के जी? बेटा, सहारा बनना गलत कोनी होंदा। मेरी बेटी बन गई पत्थर, इब उस ती किम्मे कही जा, उसका कोई असर कोनी होंदा। अर मैं तो नू कहूँ हूँ, तू भी अपनी जिंदगी में खुश रह। एक बात बेरा आपने, इस दुनिया का सबतै बड़ा दुख के हो है? किसे की छोड़ी हुई मोहब्बत बनकर रहना, जो ना किसे आगे रो सकती अर ना उसने कुछ हासिल हो सकता। बेटा, अपना आप ने क्यों दुख देने लग रहा है? ते कुछ रुपये हो, मधु के अर छोरी के काम आवैंगे। आप तो समझो ए हो। सारी समझूं हूँ मैं, वा कोनी समझ पा रही अर ना समझण की कोशिश कर रही। ना उसको समझाएंगे, जो है नू है, रहने दो, बस ये अपनी जिंदगी जी लें, मैं तो उसमें भी खुश हूँ। सोनू। मिल आया? पड़गी तेरे कालजे नै ठंडक? शर्म तो नहीं आई होगी ना? किसे नै सही ए कही है, मर्द जात होवै इसी है। अरे मन्नै तेरे खातर के नहीं करा था, सब कुछ करा तेरे खातर, तन्नै जुकर कही मैं नू चाली, फिर भी तन्नै यो करा। कुछ ना करा मन्नै, समझी? बेफालतू की बातां पे ध्यान ना दिया कर। मेरे आगे ना ड्रामे मत करे, मन्नै सारी बातां का बेरा है। तू कड़ै गया था अर के करके आया। फिर के गुनाह कर दिया? अर इसा गलत के करया हमने? ना ना, तू थोड़ी गलती करे है, गलती तो मन्नै कर राखी है अर सजा भी मन्नै ही मिलेगी, जो कि मैं भुगतण लाग रही हूँ। तेरे मन में के चल रहा है, उसका मेरे पे कोई इलाज कोनी। कोई भी रिश्ता ना एक डोर तै बंध्या करे, अर वा डोर हो विश्वास की। अगर तन्नै मेरे पे विश्वास ए नहीं है, तो मैं चाहे तेरे तै किमे कह दूँ, तेरे खातर सारी बात झूठी है। मन्नै विश्वास नहीं करया तेरे पे? मन्नै तो सारी दुनिया तै बढ़कर तेरे पे विश्वास करया, पर तन्नै के करया? इस विश्वास का इतना बढ़िया फल दिया मेरे तै। अरे सब कुछ वार राख्या था तेरे पे, शर्म नहीं आई के तन्नै एक बार भी? सिमरन, अपना आप नै शांत राख। आज जो तू सोच रही है ना, ऐसा कुछ ना है अर ना ऐसा कुछ होणा। मैं कति सही सोच रही हूँ। 10 मिनट हो लिए तन्नै नू खड़े नै, के बतावैगा के बात सै? के बताऊं बाबू, मेरे कुछ ना समझ में आ रही, बर्दाश्त ना होंदा इब। जी घुटा है मेरा, इसा जी करै है सब मैं छोड़ छाड़ के भाज जाऊं, बस फिर थमनै देखूं हूं। बाबू, कोई रास्ता बता ना। बेटा, सब किमे देखण लाग रहा हूँ, पर के करां, अभिमन्यु की ढाला इस चक्रव्यूह में फंस रहे हाँ, कोई रास्ता दिखता ही कोनी। शेर बेटा है तू मेरा, ये तो छोटी मोटी मुसीबत सै, इननै हार गया तो क्यूकर चालैगा रे? मन्नै ना चालना बाबू, और मैं इस सफर नै आड़े खत्म करना चाहूँ। बस रे, बस रे, के कहण लाग रहा है? एक बाप के सामने इतनी छोटी बात तू कहण लाग रहा है, तन्नै जमा भी उलगत नहीं आती? बाबू, मेरे पै जिसा बणैगा मैं उसा कर लूंगा, जिसा खुआया जागा उसा खुआ दूंगा। इस बंधन तै आजाद करा दे, यो बंधन ना है, यो फंदा है जो मेरे गले में अटक गया, जिसनै मैं अपने हाथां तै काढ भी नहीं सकता। जब इंसान चौगरदे घिर जा ना बेटा, तो सिर्फ एक रास्ता होया करे, भगवान की आराधना। उसके ऊपर छोड़ दे, वो अपने आप देखेगा, तन्नै काढेगा इन मुसीबतां तै। अर तू किसे की मत ना सुणे, इस अपने दिल की सुन। दिल की आवाज सब तै पवित्र हो है अर समझदार भी। जो दिल करेगा ना, ठीक करेगा। मुस्कुराना। पापा, पापा, आप कहाँ चले जाते हो? मुझे आपकी बहुत याद आती है और मम्मी भी आपके पीछे से बहुत रोती है। कहीं नहीं जाता बेटा, अगर आपको इतनी याद आती है तो मेरे साथ चलो। नहीं, जब पहले चाचू लेके गए थे ना, तो वो आंटी ने उनको बहुत डांटा था। कोई नहीं बेटा, मैं लेके जाऊंगा ना, तब आपको कोई नहीं डांटेगा, ठीक है? पापा, सबके मम्मी पापा ना उन बच्चों को ना वाटर पार्क लेके जाते हैं, मुझे भी लेके जाओ ना। कोई नहीं बेटा, लेके चलूंगा मैं, ठीक है? लेकी, कहीं नहीं जाना आपको। मैंने बोला था ना, मैं लेके चलूंगी। जाओ, अंदर जाओ। तो इसते क्यों कहे? कितनी बार कह ली मन्ने तेरे तै, मेरी जिंदगी में दखल अंदाजी मत करया कर, पर तेरे समझ में ना आंदी। मेरी मांग में सिंदूर दिखा है? कोनी नै। नुए मिटा दिया मन्ने तेरा नाम भी अपनी जिंदगी तै। मधु, तन्ने तो मिटा है मांग में कै, उसकी जिंदगी तै कुकर मिटाओगी मन्ने? अगर उसका बाप भी और कोई बनेगा ही भी, वा मेरी छोरी है, समझी? अर मेरे होंदे सुहांदे उसने किसे चीज की कमी ना होवे। उसकी सारी आस मेरे पे टिक रही है। तो बढ़िया यो होगा, बाप अर बेटी के बीच में ना आवे। बाप कुहाण का लायक कोनी तू। जिस टाइम पे हमने तेरी सबसे ज्यादा जरूरत थी ना, उस टाइम पे हमने एकला छोड़ के चला गया था। मुश्किल तै गिर पड़ के संभले हम। बार बार में म्हारी नजरां कै आगै आके मेरे पुराने जख्मां ना खुरेदे। मैं ना बता सकता यार, के है के नहीं, बस इतना ही कहूँगा, मन्ने मेरी बेटी तै दूर ना करे। मैं इसने कोनी भूल सकता, मेरा खून है यो। मैं कुकर चैन तै रह सकूँ हूँ? बेटी की जिम्मेदारी बाप की हो है। मन्ने मेरी जिम्मेदारी निभा लेण दे। जो पाप मन्ने करया है, उसकी सजा सिर्फ मैं भुगतूंगा, या नहीं। अरे एक बात बताऊं मधु, एक बाप सारी दुनिया खातर मर सके है, पर जिंदे जी अपनी बेटी खातर नहीं। शर्म तो नहीं आई होगी ना? और तू, तू लुगाई है, डायण किते की? क्यों पीछे लाग रही है तू मेरे? तने ना इब यो नहीं मिलेगा, तने सिर्फ पीसा मिलेगा, और जो दूंगी मैं। यो सिर्फ मेरा है, इस पर नजर ना ही रखे तो घणा बढ़िया है। और तू इसके बुलांदे बड़ा बाज आ गया। तेरे ते कितनी बार समझाई थी मन्ने कि उसने भूल जा, तने जो चाहिए मैं दूंगी। तेरे खातर के नहीं कर रही मैं? मन्ने तेरे ते कही थी ना, मैं मेरे हाल पर ठीक हूँ, और तेरे खातर भी यो सही रहेगा। अपनी जिंदगी ना सुधार ले। बस रहण दे, इतनी शरीफ ना है तू जितनी बन के दिखा रही है। अर तू, तू तो चाल घरां, तेरी माँ ने भी दिखाऊंगी तेरी करतूत। चल। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे। आ जाओ सारे, देख लो अपनी औलाद की करतूत। खड़ा बेटा। खड़े हो। के बात होगी? के बात होगी बेटी? पूछिए अपनी औलाद तै, कड़ै जा रहा था यो? कित जा रहा था? तू बता दे। इसतै पूछ ले। सोनू, ए सोनू, के बात होगी बेटा? भाई, के आज तो मन्ने यो रंगे हाथ पकड़ लिया। बेरा ना रोज कुकर कुकर कड़ै कड़ै हांडता होगा यो। खड़ा हो रे। खड़े हो सोनू, खड़ा तो हो ले। खड़े हो भाई। और बात बता हमने, के बात है? बता दे ना अपने मुंह तै। के बात है बेटा? मेरे ते तो बता सके है। कड़ै बताओगा, ये तो शर्म आ गई होगी। सकता बाबू उसने, और ना छोड़ सकता। तू छोड़ नहीं सकता? तेरी गेल्या मेरी पहले बात होई थी कि तू उसने छोड़ेगा। मन्ने वो सब कुछ करया जो तन्ने कही मेरे तै। भाभी, भूलना तो भाई भी चाहो है, पर मजबूर है। आहो, मजबूर है। फिर मैं क्यों पागल बनाई? मैं सब कुछ छोड़ के आई थी इस खातर। कोई बात नहीं। चुप रह बुढ़िया, तेरे करे धरे हैं सारे। मैं समझा दूंगी जब एक बार। इतनी शरीफ ना है तू जितनी बण रही है। सोनू बेटा, क्यों घर का नाश लाग रहा करण? अरे ठीक ठाक काम चाल रहा है, क्यों उत्पात मचाओ बेटा, रहण दे। कड़े समझ में आवे इसके? कह देने को कोन्या करूं। यू तो उड़े जाऊगा। अर बुत बड़या के खड़ा है, बता ने। अरे तू चाहवे के है, बोलेगा कि नहीं? देख मुंह ने कुकर चेपी ला रहा है, बोल। जाऊंगा, कोनी रह सकता उस बिना मैं। जा फिर, लिकड़। अरे बस लिकड़। ए बहू, बहुत घणा हो गया है। आज ती छोरे की वजह चुप था, पर बात इब सिर के ऊपर तै लिकड़ गई है। धरती पे तै इसा खो दूंगा, समझ में नहीं आओगा। डट जा ने, खो देगा धरती पर तै। बात ने संभाल्या करे, बिगाड़ा नहीं करते। तन्ने तो नाश कर रखा है घर का। आज ती चुप था, पर तू देखण लाग रही तेरे छोरे के ऊपर के गुजरण लाग रही है। कड़े मर गई वा माँ, जो बेचारे के पेट में दर्द होया करता, बिना बोले तू सब कुछ समझ जाया करती। कड़े गई वा ममता, मर गई के? हाँ, तो ममता तै पेट कोनी भरे। ममता की गेल्या गेल्या पैसा भी चाहिए, जो या दे सके है और या देण लाग रही है। सारे घर के ऐश करण लाग रहे हो उसके पैसा पे। और बेटी बात सुन, मैं समझा दूंगी अच्छी तरिया। इब ये बावले हो रहे हैं, इनका दिमाग काम कोनी करता। मैं सुथरी तरिया बैठ के समझाऊंगी इन्हें। बस कर बुढ़िया, इब तू अपने छोरे के दुख दर्द समझ लिए और तू समझा लिए, पर उससे पहले एक काम करो, अपने बोरी बिस्तरे ठाओ और लिकड़ो आड़े तै। इसे ऐसो आराम का ठोकर मारूं सूं मैं। अरे तू मार, चल लिकड़। चला जागा मेरा छोरा, इतना फालतू कोन्या, चले जांगे आड़े तै। और तन्ने चालना है तो ठीक, ना पड़ी रह। चल बेटा। चल। बेटी, क्यों कर आ जा रे। अरे तू चाल आड़े तै। माया, बस माँ, इसी माया का के करेगी, जो अपने घर के सदस्य के जज्बात ही नहीं समझ सके। एक बात बता दूं माँ, जा आड़े तै ना गई ना, एक बेटा तो खो दिया, एक ने और खो देगी। चल, लिकड़ आ बुढ़िया। डांट ले बेटी। थारा बहुत हो लिया। भाई, क्या खातर बनाया यो महल? के काम का आयो? इसमें इंसान रहा करे, जिंदा लाश नहीं। भाई, तू सुना भी है कि मैं के कहण लग रहा हूँ? गुल्लू, मैंने तो मेरी जिंदगी अपने हाथे खराब कर ली भाई। ना मेरे खातर ही कुछ रह रहा। तू अपना ध्यान रखिए, तेरा भाई तेरे खातर इतना ही कर सका था। अर माँ बाबू का ध्यान रखिए, मैं ना जी सकता यार नू। तन्ने सोच भी क्यूकर ली भाई, अक तेरे बिना तेरा छोटा भाई जी लेगा? बाबू, या के दशा बना ली भाई ने? एक जिंदगी बचाण की इतनी बड़ी सजा होया करे के? खुद की जिंदगी खराब कर बैठा। हाथ जोड़ूं बाबू तेरे आगे, एक एहसान कर दे, इसने जहर दे के मार दे। कम तै कम नू तो सबर हो जाएगा। मेरा भाई कोनी, नू तिल तिल करके मरदा कोनी देख्या जांदा बाबू, कोनी देख्या जांदा। तू चिंता मन्ना करे बेटा, मेरे होंदे सुहांदे ही छोरे कुछ ना होण दूं मैं। जब मरांगे ना, सारे इकट्ठे मरांगे, अर जब खुश रवांगे तो सारे इकट्ठे खुश रवांगे बेटा। ठीक है श्याणा, मन्नै हमेशा पैसे तै प्यार करया। मन्नै बेशक बालकां के ना देख्या हो, पर इन्ने के खातर अक मेरे बालकां नै सुख हो जा, पर न्यू ना बेरा था अक मेरा बेटा इस मोड़ पै आके खड़ा हो जाएगा। तू चिंता मन्ना कर बेटा, तेरा बाबू जीवै है। मैं तन्नै नू ना देख सकता। मैं जाऊंगा उन धोरै, चाहे उनके हाथ जोड़ने पड़ जियो, पां पड़ने पड़ जियो, पर अपनी बहू नै उल्टा ले आऊंगा। गुल्लू, तू भी चल, तेरी भाभी के हाथ पां जोड़िए। देखां वो मान जा तो हम ल्यावांगे बेटा, चाहे हमने किमे करणा पड़ जियो। चल जाना। सोनू, आज तै पहला मैंने तेरे तै बेटा कोई वादा नहीं करया, पर आज एक वादा करूं, तेरे बाप नै चाहे तेरे प्यार की भीख मांगणी पड़ जाइयो, पर तेरा प्यार आके तेरी झोली में जरूर घालूंगा। चल बेटा, चल श्याणी। इब आया बेटा, इब आया। आप धोरै बहुत आस करके आए हैं चौधरी साहब, निराश ना करियो, मेरा छोरा मर जाएगा। कोई बात नहीं। पुराणी बात भूल कर ना, और एक बार नई शुरुआत करण का मौका दे दो। जिंदगी में इसी गलती कदे नहीं होगी। कहो तो थारे पाँ पकड़ ल्यां। किस चीज की माफी मांगो हो तम? पाँ तो मन्नै पकड़नी चाहिए। गलत कोए कोनी जी, गलत था समय, वो बीत गया। अर मधु आ ज्या है, बात करांगे। मधु मान तो लेगी जी? किस ती कही है खाट पे बैठण की, खड़े हो अर चलदे बणो अड़ै तै। बेटा, इतने कड़वे बोल तो मत ना बोलै, हो री गलती मानां हां। थारै शर्म रह रही है? इस घर में आए क्यों हो तम? जब रिश्ते नाते खत्म हो गए थे, फिर याड़ै के करण आए हो तम? एक प्रायश्चित करणा चाहवां जी। हो रहा प्रायश्चित, लिकड़दे बणो अड़ै तै। मधु, एक मौका दे दे मेरे बेटे नै। क्यां का मौका दूं? थमने मेरे ती मौका दिया था? अरे थमने तो अपनी पोती तै मौका ना दिया, थमने तो अपणा खून तै धोखा दे दिया। नू ना बोलो भाभी, भाई खत्म हो जावैगा। अर हम ना चाहंदे जिंदे जी म्हारा भाई म्हारी आंख्यां तै दूर होवै। अर तू तो मन्नै बेटा कह्या करदी, अपणे बेटे की एक बात भी ना मानै। चल भाभी म्हारे घर। इस घर में ना तो कोई भाभी रहंदी, ना कोई बहू रहंदी, बस रहवै है तो एक बेटी की माँ। अर थम तो मन्नै अपणे माँ बाप माने थे, अपणे माँ बाप तै बढ़के थारे ती प्यार दिया था मन्नै। थमने के करया? बीच राह में छोड़ के चले गए मन्नै। अर किस बेटे की दुहाई देवै तू? वो बेटा, जिंदगी अर मौत तै जूझण लाग रही थी मैं, पर एक बार भी आड़ै आके नू नहीं पूछी मैं मरूं हूँ कि जीऊँ हूँ। खुद के ऊपर बीती तो आगे आड़ै मुँह ठाके। चल ठीक सै, थारे कहण पै मैं चाल भी पड़ूंगी अर माफ भी कर दूंगी। ल्या दोगे उन पाछले दिनां नै उल्टे, जिनमें मैं घुट घुट के जिया करती। लोग बिरान मेरे माँ बाप पे किसे किसे ताने मारया करते, अर मेरी बेटी वो अपणे बाप के बारे में पूछ्या करती, पर मेरे तो कोई जवाब नहीं होया करता। झूठ बोल बोल के मन्नै वा चुप कराई है। कोनी ना कोई जवाब है तो चले जाओ अड़ै तै। बेटा, तू किसी बावली बात करै सै? जो टाइम गुजर गया, हम उसनै उल्टा किस तरह ल्या सकां? बेटा, हाथ जोड़ूं। मेरे आगे डोंडरे ना करो, चले जाओ। इस तै पहलां मैं धक्के मार के काढूं, मैं शर्म भूल जाऊं, मेरे के लागो थम के नहीं। चले जाओ अड़ै तै। मधु, एक मौका, एक मौका दे गलती सुधारण का, पूरी कोशिश करांगे। ना, मन्नै कोई कोशिश ना करणी। बाबू, लिकाड़ दे इन्नै अड़ै तै। मधु, हाथ पकड़ के काढ दे इन्नै। लिकड़ो अड़ै तै। लिकड़ो मेरे घर तै। लिकड़ो नै। मधु, मेरा बेटा। खेल बणा राख्या मेरी जिंदगी का थमने। मर जाएगा मेरा बेटा तेरे बिना। मधु, मानूं हूँ, इननै तेरे तै दुख तकलीफ दिए हैं, घणी चोट पुचाई सै, पर इननै एक मौका तो दे तेरी चोट पर मरहम लगाण का। कह्या करैं, एक मौका तो भगवान भी दिया करै। मन्नै भगवान कोनी बणना माँ, मैं इंसान ही ठीक हूँ। लिकड़ो मेरे घर तै। अरे मधु! बाबू पागल हो रहा है के? इस पै हाथ क्यूँ उठावै है? बाबू, तेरी बेटी पै इननै इतने जुल्म करे अर तू इसके ऊपर हाथ ठावै है। ये थप्पड़ इनके मुंह पर लागणे चाहिए। संदीप, चुप हो जा, तन्नै कोनी बेरा सारी बातां का। अर तू मेरे तै बड़ी होगी, आज इनकी बेइज्जती करण लाग रही है। तन्नै पूरे सच का कोनी बेरा मधु। अर तन्नै नू बेरा बाबू, इन्ने के कारण तेरी भी बेइज्जती होई थी। बेटी। लोग थूक्या करते अपणे पे, उन दिनां नै भूल गया तू? मैं किमे कोनी भूल्या हूँ। आज तू जिंदा खड़ी है, बेरा किसकी वजह तै? सिर्फ और सिर्फ सोनू की वजह तै। तेरी हालत इतनी खराब हो गई थी, डॉक्टर नाट गए थे, बचै कोनी या। 50 लाख रुपये मांगे थे। सोनू नै आके मेरे ती दिलासा दी थी, बाबू थम चिंता ना करो, इलाज करवाओ, मैं दूंगा रुपये। वो खुद बिक गया, तेरे खातर नीलाम हो गया। अर तू उस पै इसे इसे इल्जाम लावै है। वो तो मेरे खातर देवता है। इसा आदमी तो दीवा लेके ढूंढै तो कोनी मिलै। आत्मा तो उस्से दिन मर गई थी उसकी, वो तो सिर्फ शरीर का बोझ ठाई हांडै है। तेरे खातर वो इस हद तक गया है ना, शायद दुनिया में कोई गया होगा। हमने तो उसके पैर धो धो के पीणे चाहिए। उसकी वजह तै म्हारी बेटी म्हारे सामी खड़ी है। बेटी, मेरा बेटा हीरा था अर हीरा ही रहवैगा। इसा कोई भी दिन ना गुजरा जिस दिन तू उसनै याद ना करी हो। अरे तू बस्या करती उसकी रग रग में, उसके खून के हर कतरे में। तू तो ना देख्या करती उसनै, पर मैं देख्या करता रोज तड़पते होड़, तन्नै याद करते होड़। उसने बेशक अपने जमीर का सौदा करया हो, अपना शरीर बेच्या हो, पर बेटा, प्यार हमेशा वो तेरे तै करया करता, अर इबी भी करै है। संभाल ले बेटा। मर जाएगा मेरा बेटा, तेरे बिना ना जी सकता बेटा। हाथ जोड़ूं, तेरे पां पकड़ूं। ठीक है बेटी, कदे देर हो जा, अपना हाथ किम्मे ना लागे। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी। कितना दुख देगा अपने आप ने, कितनी तकलीफ देगा। एक बार मेरे तै बता तो देंदा कि मेरे पै तन्नै कती ए भरोसा ना था। कितना लुकेगा मेरे तै। एक बार तन्नै ना समझण की गलती कर बैठी हूँ, दोबारा वा ए गलती ना करना चाहती मैं। पूरन देख, तन्नै बोलूं मैं, क्यों झेला तन्नै इतना सब कुछ अकेले? जवाब दे मन्नै, नजर ना चुराओ मेरे तै। न्यू कहा करें, पति पत्नी सुख दुख के साथी होया करें, पर तन्नै एकला नै सारे दुख झेले। मेरे ती बताना जरूरी ना समझ्या। के बतांदा मधु, उस टाइम बस मन्नै तेरी जिंदगी दिखै थी, मेरे पै कोई चारा तो कोन्या था अक मैं तन्नै किसे ढाल बचा सकूं। बस मन्नै अपना आप तै नीलाम कर लिया, बस। बस, मेरी हर एक सांस आपकी कर्जवान है, अर शायद मैं सात जन्मां तक भी यो कर्जा ना उतार पाऊंगी। इब तो बस भगवान तै के प्रार्थना करूं, अगर मौत आवै ना तो दोनुआं की इकट्ठी आवै, क्योंकि या जुदाई बर्दाश्त कोनी होवै। जितने अलग रहने थे, रह लिए, इब नहीं। मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया।